हमरा यहाँ के एगो महाकवि जी रहनी है पंडित धरीक्षण मिश्र जी। वहाँ के कई गो पुस्तक छपल बा। वहाँ के पुस्तक छपवावे में 2-3 आदमी के विशेष योगदान बा। जिसमें हमार गुरु जी रहनी परम पूज्य केदारनाथ मिश्र जी, फतेह मेमोरियल इंटर कॉलेज के पूर्व प्रधानाचार्य जी, और डॉक्टर वेद प्रकाश पांडे जी किसान पीजी कॉलेज से वहीं के प्राचार्य जी, एगो सुदामा शुक्ल जी, सुदामा शुक्ल जी, शुक्ल जी वहाँ का रहनी, शायद हमरा जहाँ ले आशा बा कि शुक्ल जी रहनी। यह 2-3 आदमी के बहुत योगदान भइल जना से वहाँ के किताब छपल। सबसे पहले वहाँ के किताब छपल एगो कागज के मदारी, ओकरा बाद वहाँ के एगो किताब छपल शिव जी के खेती, ओकरा बाद ई 2 गो वहाँ के जिंदा अवस्था में किताब छपल। और वहाँ के मरला के बाद भी कई गो संग्रह तैयार भइलिए सन। ओइमे से धरीक्षण मिश्र जी के तमाम रचना में से एगो बहुत महत्वपूर्ण रचना भइल कौनी दुखे डोली में रोवत जाति कनिया। और वो रचना के हमार गुरु जी परम पूज्य श्री राम जी दुबे जी अक्षरशः याद कैले बने। आ वहाँ के एकदम धारा प्रवाह भाव विभोर होके ओकरा के पढ़त नहीं है का। तो हम आपसे निवेदन करें कि वो कौने दुखे डोली में रोवत जाति कनिया के रुआ पढ़ी, हमनी के सुनल जाओ, हमार पूरा समाज सुनो कि वो बेरा जौन कनिया जा सन उ का सोचे सन, का विचारे सन, का स्थिति वो बेरा करे है, वो के सीधे दर्शन यहाँ के कराए दुबे जी। डोली में चढ़ला पर लोग कल्पना कर जाता है जी कि आज जात बारी बंद होखे एक जेल बीच जी, जेलर जहाँ के सास नदी या जेठनिया हमके दिन रात डरवई है धमकई है वो जी। कौनी गाँव लंका में जानकी के जैसे रकसिनिया जी जी। तो 2-4 साल के बाटे जेल के ही सजा जी, जेले में बीती अब सौसी जिनगनिया कोनो अदालत सुनी एकर अपील नहीं, यही दुखे डोली में रोवत जात कनिया जी जी जी। तब जौना घर में जाए वो घर कैसन मिली जी, तो काल कोठरी समान होई जेल खाना जहाँ जी, काल कोठरी समान जी, जहाँ पैस पाई ना प्रकाश के किरनिया जी। 1.5 पुरसा पर कहीं जंगला एक होई तो पहले 1.5 पुरसा पर ऊपर एगो छोटी जंगला रही सन, ए बड़ा की तरह बड़का जंगला ना रही सन। 1.5 पुरसा पर कहीं जंगला एक होई तो सास जहाँ साज दे झापी और मोनिया जी। तो जेठो बैसाख में सील सुखत होई जहाँ जी, धुआं से भरल घर होई कहीं कोनिया, आ चौकट का भीतरे रहे के परी 8 घड़ी, यही दुखे डोली में रोवत जात कनिया जी। तो लेवे के सांस ना बतास ताजा पाई हम, सांस ताजा हवा नहीं मिली जी। ओढ़े के परिहे कई परत के ओढ़निया, कहियो तो गुड़ बड़ा जोर झिनझिनाए लागी, कहियो दुखाए अगियाए लागी चनिया जी। तो डॉक्टर कही कि कम भइल बा विटामिन बी, नैहर के भूत कही ओझा औरी गुनिया, केकर जवाब कौन कैसे दे पाई भी हम, यही दुखे डोली में रोवत जात कनिया जी। हमके सौंप देले बा माई बाप जेकरा के जी, जेकर सासु कही खिसन बरजई है वो बन के बघिनिया जी। कहे कि कैसन कुरहनी आइल भाई एकरा नजरबे में तोरको न पनिया, केहू कही ओबे से आपने चिन्हे लागल, यही दुखे डोली में रोवत जात कनिया। बिल्कुल जी जी। बखरा हमार पिता देले जे दहेज मान, किंतु बाटी ऐसन समाज के चलनिया, कौना मशक्कत से रुपया जुटावल बा, लोग बुझेला समझेला मंगनिया। तो केहू का विदाई मिले, केहू का पुजाई मिले, केहू नेग खातिर बाटे चढ़ जात छनिया।
तो लूटे या लुटावे के हमरे धन बाटे ही है, आहा, यही दुखे डोली में रोवत जात कनी। कनिया। का चित्रण कैले बनी वहाँ का? 14 बरस घर हाँ, राम ये आखिरी छोड़- आखिरी आखिरी है ये। हाँ हाँ 14 बरस घर राम छोड़ दिहले तो पोथी के पोथी लोग लिखले बा कहानिया जी। आ जन्म भूमि छोड़ देत बानी आजीवन हम माथे पे चढ़ा के माई बाप के बचनिया। आहा, हमरी बेर बाकी तो दुकाए दो सूख गईल, वाल्मीकि व्यास कालिदास के कलमिया, हमरा ये त्याग पर लिखाई न ग्रंथ को, यही दुखे डोली में रोवत जात कनिया। अक्षर से याद बाटे गुरुजी के रचना परम पूज्य धरीक्षण मिश्र जी के ई बहुत वहाँ के चर्चित रचना भइल। उ बेरा जौन कनिया जासन डोली में जासन एबरा तो एबरा के लइका लोग तो डोली समझ ही ना पाई डोली का, डोली के लुप्त हो गए। लेकिन कबो कबो धरीक्षण मिश्र जी के रचना केहू पढ़ी तो ओकरा बुझाई कि डोलियो एगो होत रहे जना में कनिया जासन। जौन हई बड़का बड़का एबरा जंगला जौन बनल रही सन, एंगा जंगला ना रहे ओबरा ये घर में कहीं हित चुकी जंगला रहे, मिट्टी के घर बने, माटी के घर बने, वही में कहीं हित चुकी जंगला रहे, वो हम देखले बानी। आ ओहू पर झांपी ओपी टांग दिए कि पतो ही के केहू देखे ना पाए। बड़ी दुर्दशा होखे ओ बेरा पतो ही लोग के। ओके बड़ा बढ़िया वर्णन कैले बानी मिश्र जी। ओकर पूरा याद कैले बानी ये बड़ा 90 बरिस के उम्र में दुबे जी। हम यहाँ के सादर प्रणाम करतनी। धन्यवाद।